कि घरे घरे गिद्दिया गावे लागल, गेहुआ धोवे लागल, कि घर अंगना सगरोली पाए लागल, सुपारी धोए लागल, घरे घरे गिद्दिया गावे लागल, गेहुआ धोए लागल, घरे अंगना सगरोली पाए लागल, सुपारी धोए लागल। रघियाला पोखरा खोनाए लागल, घटवा रंगाए लागल, के परबिया 3 दिन भूखल तिवये देवे दे अरगिया, होला कठिन बड़ी छठ के परबिया 3 दिन भूखल तिवये देवे कोहरू घर कलसा गढ़ाए लागल, उखिया काटे लागल, रघियाला पोखरा खोनाए लागल, घटवा रंगाए लागल, घटिया पर जुटे ओहि दिन पूरा जहान हो, देखी के नजरा लागे स्वर्ग समान हो, घटिया पर जुटे ओहि दिन पूरा स्वर्ग समान हो, अनुपमा के गिद्दिया सुनाए लागल, घटिया सोहाए लागल, घरे घरे गिद्दिया गावे लागल, गेहुआ धोए लागल, गेहुआ धोए लागल, सुपारी धोए लागल,
घटवा रंगे लागल उखिया काटे लागल घटिया रंगे लागल। एक बार प्रेम से बोल दीजिए छठी मैया की। नहीं बहुत बढ़िया है। मैं ये करा था अनुपमा बस 2 लाइन। अब देखो बहुत बढ़िया, कितना मार्मिक, कितना तैयारी होके लागल जौन हो रहल बा। दीपावली के बाद छठ मैया के पूजा के तैयारी, कहीं गेहूं धोआता, फिर कटाए लागल, सुपली धोआए लागल, सब तैयारी हो रहल बा। लेकिन एकरा बीच में जले कांच ही बांस के बहंगिया 2 लाइन ना हो तले जनइबे ना कही कि छठ आ गई। तो 2-4 लाइन हो के गा दा फिर हम चाहब कि ई गीत के, ई भजन के हमरा साथ गोपाल चाचा साथ दे और सुंदर लगे। आई